खबर म आगू बाढ़बो अउ बात करबो बलौदा बाजार जिला के। पलारी म एके घर के दू झन सग्गे नाबालिग बहिनी के संग गैंगरेप करइया 11 झन आरोपी ल पलारी पुलिस ह गिरफ्तार करे हे। पलारी के रहइया दू सग्गे बहिनी मन ल 11 झन लड़का मन ह करीब 2 महीना तक पीड़ित लड़की मन के वीडियो बना के ब्लैकमेल करत रहिन हे अउ पीड़िता लड़की मन ल कोनो ल बताहा त मैं वीडियो ल तुंहर वायरल कर दूहूं कहिके धमकी भी देहे जावत रहिस हे। दुनों लड़की मन ह वीडियो वायरल मत होए कहिके अपन घर के कोनो ला नइ बताए रहिन हे, लेकिन आरोपी लड़का मन ह बार-बार प्रताड़ित करे लगिस। तब लड़की ह जाके पलारी थाना म शिकायत दर्ज कराइस। घटना अंजाम देवइया दू आरोपी ह पहिली रायपुर क्षेत्र म भी सुपारी लेके हत्या जइसे बड़े घटना ला अंजाम दे चुके रहिस हे, लेकिन दुनों आरोपी ह जमानत म बाहिर रहिस। कल शाम को महिला बाल विकास अधिकारी द्वारा सूचना दिया गया है कि एक नाबालिग लड़की उनसे हेल्पलाइन से संपर्क किया है और 2 महीना पहले उसके साथ एक गैंग रेप होने की घटना के बारे में जानकारी दी है। इस संबंध में पुलिस को जब सूचना मिला है तो लड़की की पिताजी से बात किया गया है, जिससे इस घटना की पूरी जानकारी ये मिला है कि 2 महीने पहले दो नाबालिग लड़कियां जो सगे बहन हैं, उन दोनों के साथ आठ लड़कों ने गैंग रेप किया है 2 महीने पहले, और एक वीडियो बना के हम वायरल करेंगे करके धमकी देने के कारण ये अभी तक नहीं बताए हैं। लेकिन 2 दिन पहले एक और लड़के ने इसको धमकी दिया कि अगर मेरे साथ नहीं आओगे तो मैं वीडियो वायरल करूँगा करके। इस बात पर वो डर के अपने माँ बाप को बताई और फिर हेल्पलाइन से संपर्क करके पुलिस तक ये मामला आई है। कितने बालिग और कितने नाबालिग हैं सर? इसमें कुल 11 आरोपी हैं। जी। और 11 आरोपी में अभी सभी गिरफ्तार हो गए हैं। ये 11 में से दो नाबालिग हैं।